चीज ती बच्चन की जरूरत रई। अन्ना खाली बाते रहते मल मनो, इन्ना सबसे ज्यादा जरूरत रई नम्है जो निंदा नन्ना की जो आदत रई, इन्ना नाम निंदा आपस नू शिकायत नन्ना की जो आदत रई, इस आदत ती बच्चना की बहुत जरूरी रई। तो एन चितरंजन उराँव बआ लगदन और एन थोड़ा समाज के प्रति आलर की मइय्याँ सोच अच्छा बरआने का, इस सोचा कि एन इस प्रकार की काम नना लगदन, ताकि नम्है आलर गे इन्ना बहुत सारी जरूरत रई, नम्है आलर मइय्याँ सोच जगबाना की जरूरत रई। एन्देरगे कि एकासे सोच मनी अन्नेम नम्है जिंदगी नू घटना मनी, अन्नेम नम्है जिंदगी नू परिणाम मनी और अन्नेम नाम नन्दत दिम। तो सोचन नमा गे इन्ना गे बदलाना की जरूरत रई और इन्ना नाम अपना सोच नू जो गिरावट रई, अपना सोच जो कमजोर रई, अपना सोच नू बहुत आलर की जो शिकायत उकायत नन्ना की जो नम्है ओन्टा आदत मंजकी रई, ई आदतन इन्ना नमा गे ठीक नन्ना पड़रो। इन्ना एन एकसन मोक्कुदन, नेखा गुसन मोक्कुदन, या नेखा गुसन बात नन्दन, चाहे आर पढ़चका लिखचका रअनर, चाहे मल पढ़चका लिखचका रअनर, चाहे काम ननू वाला रअनर, तो सबसे ज्यादा आलर मइय्याँ शिकायत नन्ना की आदत मन्नुम काला लगी और शिकायत नन्ना बहुत बड़ा ओन्टा मनोरंजन की स्थान कमआ लगनर और कमचका रअनर। तो इन्ने नू जब शिकायत नन्नर तो खुद नाम बलदत का नम्है जिंदगी नू जो शिकायत नन्दत या शिकायत मेन्दत बहुत ज्यादा नुकसान नम्है व्यक्तिगत जिंदगी नू मनी। तो एन बआ चाहोन कि जब एन शिकायत नन्दन नेखय के प्रति, तो आस गही जो बुराई रई, आ बुराई एंग्है मइय्याँ चइल बरई। लेकिन नाम और एन, मतलब ई चीजन नाम घोखा पोलदत और समझरआ पोलदत कि दूसरर गही जो शिकायत मना रई, आ शिकायत जो नन्दन या नना लगदत, तो आस गने जुड़का के बाद में आस गही जो बुराई रई, आद एंग्है मइय्याँ बरई, इदिन एन घोखा पोलदन और बड़ा मजा से, बड़ा चाव से, बड़ा उत्साह से और बड़ा उमंगता से, बड़ा खुशी खुशी शिकायत नन्ना गे बहुत मजा लग्गी, बहुत खुशी लग्गी, ठीक नी मला? तो इन्ना ई चीजन बछरना की जरूरत रई में, और इन्ना अपन आलारिन और सिखबआ कि भाई इन्ना शिकायत उकायत नन्नन अम्बा और बढ़िया से अपन जिंदगी नू अच्छा चीजन कछनखरआ। नेखा सनुम ओक्कदर, बातचीत नन्दर, तो एकासे नमा गे पढ़ना लिखना चाहिए, एकासे नाम पैसा गे रूप नू मजबूत मना सकदत, एकासे नम्है मन संतुष्टि और खुशियाली रआ सकी, बअनर की मन शांति और तन भी शांति, धन भी शांति और नम्है जो संबंध रई, रिश्ता रई, ईद भी बहुत बढ़िया एकासे रओ। ई सब चीज नू नमा गे सबसे ज्यादा चिंता नन्ना की जरूरत रई। इन्ना लड़कारिन से ओक्कोय, चाहे लड़किर गने ओक्कोय, चाहे एकसन ओक्का, सबसे ज्यादा खाली निंदा और निंदा और शिकायत और शिकायत, ई चीज नू फंसरका रअदर। इन्ना ई चीज नू उरखर की, ई चीज नू अपना समय बर्बाद मल ननर की, समय बर्बाद नंजका कोई फायदा मल्ला। तो इन्ना जरूरत रई नमा गे इस प्रकार होरमा आलर गे अख़ना की जरूरत रई, नम्है कुँड़ुख़र गे अख़ना की जरूरत रई, नाम अख़ोत तब समय की वैल्यू नखोत और निंदा और चुगली नंजकन ती या निंदा और चुगली मेंजकन ती अपन ही नुकसान रई। मजा गे लग्गी, मेन्ना नू हूँ मजा लग्गी और कछनखरना नू हूँ मजा लग्गी, लेकिन ई मजा निंगन एंगन बहुत सारे डुब्बा लग्गी रई, बहुत सारे नमा नुकसान नना लग्गी रई। तो ई चीजन नाम थोड़ा सा गौर ननोत और गौर नंजका के बाद नू अपन जिंदगी बेहतर नना गे, अन्ने आलर सन ओक्कना इलना गे या अन्ने माहौल कमना गे नमा समाज में प्रयास नना रई, ताकि नाम निंदा और चुगलिन ती बग्गे उरखर की, बाहरी उरखर की बढ़िया से दव से अपन खुद की जिंदगी, परिवार की जिंदगी और नमा समाज ता जिंदगी नन्ते हुए देश नू ओन्टा बढ़िया से काम नना ओंगोत, एन्ने टाइप की सोचोत, विचारोत और निंदा चुगली नम्बर की नाम उर्मी दव से दव काम नन्ते कालोत। ते एन्ने इन्ना बअर की अपना कत्थन मुंजा लगदन। जय धर्मेस।